ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मैं मीनल तिवारी। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्र सरकार ह आज ले वन नेशन वन सब्सक्रिप्शन योजना के करे हे शुरुआत। छत्तीसगढ़ ल यूनिटी मॉल परियोजना बर केंद्र सरकार ह दे हे 200 करोड़ रुपया के मंजूरी। एखर ले स्थानीय लोगन ल मिलही रोजगार। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल ह आने-आने जगह ले 11 ठिन बम करिस बरामद। उहें, दंतेवाड़ा जिला म इनामी माओवादी ह पुलिस के आगू करिस आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। केंद्र सरकार ह आज ले वन नेशन वन सब्सक्रिप्शन, ONOS योजना के शुरुआत करे हे। ये योजना ले पढ़इया लइका मन ल सिंगल सब्सक्रिप्शन प्लेटफॉर्म म शोध पत्र अउ शिक्षा ले जुड़े जिनिस समेत डिजिटल ज्ञान बिना रोक-टोक देवाना हे। ये योजना ले आने-आने जगह सदस्यता लेके जरूरत नइ पड़ही अउ ज्ञान सबो ल मिलही। विश्वविद्यालय अउ IIT समेत सरकारी सहायता मिले उच्च शिक्षा संस्थान के 1 करोड़ 80 लाख विद्यार्थी मन ल दुनिया भर के लोगन के प्रकाशित शोध पत्र देखे के सुविधा मिलही। प्रधान वैज्ञानिक सलाहकार प्रोफेसर अजय कुमार सूद ह बतइन कि योजना तीन चरण म लागू होही। केंद्रीय मंत्रिमंडल ह पाछू बछर 25 नवंबर के वन नेशन वन सब्सक्रिप्शन योजना ल मंजूरी दे रिहीन। केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ ल यूनिटी मॉल परियोजना बर 200 करोड़ रुपया के मंजूरी दे हे। एमा ले 100 करोड़ रुपया के अग्रिम रकम राज्य ल पूंजीगत व्यय बर दे गे हे। यूनिटी मॉल बने ले स्थानीय लोगन, बुनकर, स्वयं सहायता समूह मन ल बढ़ावा मिलही अउ रोजगार के नवा मउका आगू आही। इहां बनइया जिनिस ल बेचे खातिर वन स्टॉप मार्केट प्लेस के रूप म काम करही। मुख्यमंत्री ह किहीन कि यूनिटी मॉल राज्य के गरीब, युवा, किसान अउ नारी शक्ति के विकास खातिर एक महत्ता के कदम हवय। ये राज्य के अर्थव्यवस्था ल नवा ऊंचाई म ले जाय खातिर स्थानीय लोगन ल बढ़ावा दिही। वन पारिस्थितिकी तंत्र सेवा ल ग्रीन GDP संग जोड़े के पहल शुरू करइया छत्तीसगढ़ देश के पहिली राज्य बन गे हे। एखर ले छत्तीसगढ़ के सरलग विकास ल जाने जा सकही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि छत्तीसगढ़ सरकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विकसित भारत 2047 अउ सरलग विकास लक्ष्य ल लेके विजन दस्तावेज तियार करत हे, जेमा वन विभाग कोति ले चलाए जात पारिस्थितिकी तंत्र सेवा के मूल्यांकन के नियम ल शामिल करे गे हे। वन मंत्री केदार कश्यप ह किहीन कि पारिस्थितिकी तंत्र सेवा के मूल्यांकन बजट योजना ल जादा व्यवस्थित बनाही, भलुक भविष्य के रणनीति ल एक नवा दिशा दिही। छत्तीसगढ़ म संयुक्त वन प्रबंधन कार्यक्रम ह स्थानीय समुदाय ल अउ जादा मजबूत बनाए हे। गुरु घासीदास, कांगेर घाटी अउ इंद्रावती जइसन राष्ट्रीय उद्यान संग छत्तीसगढ़ म प्रकृति ले जुड़े पर्यटन बर गजब संभावना हवय। एखर ले उहां के रहवइया लोगन के सामाजिक अउ आर्थिक विकास के बढ़वार होए हे। उहें, पर्यावरण संरक्षण के प्रयास ल मजबूत करे गे हे। छत्तीसगढ़ सरकार ह प्रशासनिक कामकाज म साफगोई अउ दक्षता लाए बर IT आधारित वित्तीय प्रबंधन प्रणाली ला लागू करे हे। केंद्र सरकार ह ये डिजिटल सुधार के प्रशंसा करत राज्य ला 250 करोड़ रुपया के प्रोत्साहन राशि दे हे। ये रकम ला राज्य के अधोसंरचना निर्माण परियोजना म बुनियादी ढांचा ला मजबूत बनाए बर करे जाही। छत्तीसगढ़ ह केंद्र प्रवर्तित योजना के वित्तीय प्रबंधन बर जस्ट इन टाइम मॉडल अउ SNA स्पर्श प्रणाली ला अपनाए हे, जेखर ले ट्रैकिंग अउ भुगतान सरल होए हे। एमा राज्य सरकार ह केंद्र के मद ला RBI के ई-कुबेर नेटवर्क अउ राज्य के मद ला वित्तीय प्रबंधन अउ सूचना प्रणाली ले मजबूत करे हे। एखर ले मद के सही बेरा म बउरे अउ खर्चा के रिपोर्टिंग आसान होए हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन कि तकनीक आधारित सुधार अउ सुशासन छत्तीसगढ़ के आर्थिक विकास के मूल मंत्र हे। राज्य शासन के नगरीय प्रशासन विभाग ह आज रईपुर समेत प्रदेश के 10 नगर निगम मन म प्रशासक मन के नियुक्ति के आदेश जारी कर दे हे। खबर के मुताबिक, राजनांदगांव, बिलासपुर, जगदलपुर, रईपुर, धमतरी, दुरूग, रायगढ़, चिरमिरी, अंबिकापुर अउ कोरबा नगर निगम मन म निर्वाचित परिषद के कार्यकाल जनवरी महीना के अलग-अलग तारीख म सिरावत हे। जारी आदेश के मुताबिक, ये नगर निगम मन म निर्वाचित परिषद के कार्यकाल के बेरा सिराए होए के तिथि ले प्रशासक नियुक्त हो जाही। राज्य शासन ह संबंधित जिला के कलेक्टर मन ल नगर निगम के प्रशासक के रूप म नियुक्त करे के आदेश जारी करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। उप मुख्यमंत्री अउ नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह काली मंत्रालय म वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले नगर निगम, नगर पालिका अउ नगर पंचायत के कामकाज के समीक्षा करीन। बइठका म ओमन नगरीय प्रशासन विभाग कोति ले मंजूर 353 पद बर अनुकंपा नियुक्ति के काम ल 10 जनवरी तक पूरा करे के निर्देश दीन हे। श्री साव ह नगर निगम के आयुक्त अउ नगर पालिका अउ नगर पंचायत के मुख्य नगर पालिका के अधिकारी मन ल हरेक दिन वार्ड म घूम-घूम के निर्माण काम, साफ-सफाई अउ प्रकाश व्यवस्था के मॉनिटरिंग करे बर केहे हे। एखर संगे संग अटल परिसर अउ नालंदा परिसर के काम ल झटकिन करे के निर्देश दीन। श्री साव ह प्रधानमंत्री आवास योजना शहरी म बने आवास ल मार्च महीना तक पूरा करे बर किहीन हे। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम ह आने-आने जगह ले 11 ठिन बम बरामद करे हे। खबर के मुताबिक, केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, अउ बासागुड़ा थाना के जवान सर्चिंग म निकले रिहीन। इही बेरा तिमापुर दुर्गा मंदिर गौठान तीर माओवादी मन कोति ले लगाए गे आठ ठिन बम बरामद करिस। उहें, कोंडापल्ली अउ छुटवाई के बीच बंदल एलका नाला तीर सुरक्षा बल ह 3-3 किलोग्राम के तीन ठन बम बरामद करिन हे, जउन ल बम निरोधक दस्ता के टीम ह निष्क्रिय कर दीन। उहें, दंतेवाड़ा जिला म आज 3 लाख रुपया के इनामी माओवादी ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। ये माओवादी गंगालूर एरिया कमेटी के प्लाटून नंबर 12 म एक सेक्शन डिप्टी कमांडर के पद म सक्रिय रिहीस। आत्मसमर्पण करइया माओवादी ल राज्य सरकार के पुनर्वास नीति म 25,000 रुपया के सहायता राशि दे जाही। नौकरी ले हटाए जाए के विरोध म बीएड सहायक शिक्षक मन ह आज रईपुर के कुशाभाऊ ठाकरे परिसर के भाजपा कार्यालय म प्रदर्शन करीन। सूचना मिलतेच मौका म पहुंचे पुलिस ह प्रदर्शन करइया मन ल घुचइन। ये बेरा म बर्खास्त सहायक शिक्षक मन ह गिरफ्तारी दीन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहीन हे कि सरकार ये विषय म सोच विचार करत हे। खबर के मुताबिक, करीब 2900 सहायक शिक्षक मन ल पद ले बर्खास्त करे गे हे। राजधानी रईपुर म पुलिस ह करोड़ों रुपया के ठगी के खुलासा करे हे। ये मामला के आरोपी जगमोहन सिंह मेश्राम ल गिरफ्तार करे गे हे। पुलिस ह उखर तीर ले दू दर्जन ले जादा कार बरामद करे हे। खबर के मुताबिक, आरोपी कार ल गिरवी रख के ठगी करत रिहीस। जशपुर जिला के तपकरा थाना क्षेत्र म काली रथिया होए रद्दा दुर्घटना म तीन झन मनखे के मौत होगे। उहें, आने मनखे एक गंभीर रूप ले घायल होगे हे। खबर के मुताबिक, चारों झन एक फटफटी म बइठ के तपकरा ले लवाकेरा जावत रिहीन हे। इही बेरा समडमा गांव तीर उंखर फटफटी रद्दा तीर खड़े टरक ले टकरा गे, जेमा तीन झिन मनखे के मौकच म मौत होगे। उहें, कोरबा म मानिकपुर चौकी तीर तेजी ले आवत चौपहिया गाड़ी के पलटे ले एक मनखे के मौत होगे हे। अउ अब सुनव मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक, उत्तर ले ठंडा अउ शुष्क हवा के आय के सेती प्रदेश म न्यूनतम तापमान म गिरावट के दौर जारी रहे के संभावना हे। छत्तीसगढ़ के सरगुजा जिला समेत उत्तरी भाग म कुछ एक जगह म शीत लहरा चल सकत हे। सरगुजा संभाग अउ ओखर ले लगे जिला म बिहनिया के बेरा हल्का ले मध्यम कोहरा बने के संभावना हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्र सरकार ह आज ले वन नेशन वन सब्सक्रिप्शन योजना के करे हे शुरुआत। छत्तीसगढ़ ला यूनिटी मॉल परियोजना बर केंद्र सरकार ह दे हे 200 करोड़ रुपया के मंजूरी। एखर ले स्थानीय लोगन ला मिलही रोजगार। अउ बीजापुर जिला म आज सुरक्षा बल ह आने-आने जगह ले 11 ठिन बम करिस बरामद। उहें, दंतेवाड़ा जिला म इनामी माओवादी ह पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे।